ले बेटी, मैं न्यू कहूँ कि मैं ढंग सर का काम कर लिया करो, एक काम में भी पूरे ना पाटदे, एक काम में भी। एक जोटा गया, अड़े लाग रहा आगे साण ही ना। कर लूंगी बेटी मैं, न्यू जो मना आवे। मैं न्यू कहूँ, मेरे आगे ये टसुए मत बाहै, मैं ठा के ना कुआं में गेर आऊंगी चौकोण ने। ले। क्या हो गया? खाली हाथ आ गया तू? उनका सीत बिलवाना है, बिजली कोनी थी न तड़के ही। न्यू बोले थोड़ी हाण में ले जी, बिजली आ जा जी। अच्छा। तो नहीं लगी, बारी कोनी काढ़ी है? मैं तो झाड़ू काढ़ने लाग रही थी और बहू राणी आ गई, एक जोटा घुल के गई है मेरे गेल। बता मैं के कर दी, ज्यातै ही आण होगी। घुल के गई है? अरे इब के रह गया? घर तै तो काढ़ दिए, इब आड़ै घेर में भी नहीं सुहाण दे के उनने? कोनी सुहा रे सैणा, उनने तो हद कर दी, ना वो छोरा सुणदा, ना वो बहू सुणदी। एक बात बताऊं तने, न्यू कहा करे, के तो निरभाग जाम जा अर के आ जा, म्हारा आ भी गई अर जाम्या भी गया। अर छोरा तो घणा ए सूधा था, पर इस बहू ने जमा चाले पाड़ दिए। देख, अर हम तो बिना पैसा के नौकर थे, सारा तो उसका घर का काम करया करदे, डांगर ढोर का, अर फिर भी ना सुहा रे। कदे हमने अपनी न्यू भी कोन्या अक हमने बहू मानी है, अपनी बेटी की तरियां राखी है। फिर समझदी तो कोनी या बात। अगर मैं भी उसके गेल बराबर की लड़ूंगी तो ये लोग तमाशा देखेंगे। ना, ना स्याणी, देख, माणस की इज्जत माणस के हाथ में होवे। ये बात लोग न्यू तो कहे हैं, हाँ देख, ये धणी बीर बोलते भी नहीं, अरे या बहू के उत्ती के बाजारी है, चुप में भलाई है, अपने चुप रह। देख, को दिन रहण देगी ठीक सै, ना लिकड़ चालांगे स्याणी। लोग फुटपाथ पे भी रह के गुजारा करे हैं, कर लेंगे अपना गुजारा। कोई नहीं, समझ जागी, बालक सै इबे, और के कहवां। इस भगवान ने ना घणे खोटे भाग लिख दिए म्हारे। दुख सुख पाके तो उरे ताईं पहुंचे थे, हैं? न्यू सोची थी एक छोरा है, बढ़िया घर बस जागा ब्याह पाछे। कोई नहीं, तू घणी टेंशन ना लेवे, ठीक है? कितनी देर की कही लासी की? बिजली आओगी जित की बात है, के करां, घर में लासी भी है, दूध भी है, पर म्हारे नां का कोनी, बस रोला यो सै। देख, माँ बाप किस तरह पड़ोसी बन जा हैं, अर पड़ोसी के दुश्मन बना के धर दिए उसने तो। तू घणी टेंशन ना लेवे, कहंदा हो चा की घूंट बना दूंगी मैं, उसके गेल खा लिए रोटी। पी ले स्याणी चा, किसे रोटी खाणे हैं। सही बताऊं मैं, जीण ने जी नहीं करता, इसा जी करा है अक किमे खा पी के मर जावां दोनों रांडी रंडू, कम ते कम। तू बोळा हो रहा है, क्यों मर जाएंगे? हैं? बोळी बात करण लाग रहा। अरे बस या शर्म मार रही है, गाम राम न्यू कह देगा, सुसरा तो कमा के ना खाया गया, ज्यातै मर गए। कदे तो अकल लागेगी इनके, के सदा नुए रहोगे? इसा का के अक्कल लागे थी स्याणी, इनका किमे अक्कल ना लागे। अक्कल लागण के दिन ना जाम रही है। जिनका अक्कल लागदी हो ना, वैसा भी हो ना करया करें। को बड्डे छोटे की किसी की शर्म लिहाज कोन्या। सारे कुणबे ने कह के देख ली, बता, बहू मानण ने तैयार कोन्या। नी मानदी तो इब हाथ में कोनी अपने। अर तू घणा माड़ा मन ना करे, मन्ने कितनी बार कह ली ना रोया कर, हैं? देख कितना माड़ा हो गया, सारी हाण टेंशन में रह जा है, समझेंगे, समझेंगे नी, जो लिख राख्या है वा तो देख बननी है, उसका आगे कोई हाथ नहीं अड़ा सकदा। आंगलियां तो मुंह दूर कोनी होंदे, पर के करां, मजबूरी है, या बेरा ना के करवा दे। अर म्हारे तो या मजबूरी बस पर्वत ते भी भारी होगी। देख, तू रोटी खांदा, मैं रोटी घाल दूंगी, या बुहारी मार दी, थोड़ी सी पड़ी है। काढ़ ले तू, छोड़, जो करम में लिख रखा है वो बनेगा, के वो चिंता करे। कोई नहीं, थोड़ी सी बैठ जा। ले, मैं खाट ले आऊं, काढ़ के गामड़ी में। बता, सारी हम। हाँ सृष्टि, बण्या ना के इब ताईं? ना, ये कड़ै बण्या है, बता, इसी आके बैठी थी, सारा काम पड़्या है इब। बेबे, सारा काम रह रहा है, घेर का भी कर काणा है, देख ले, थोड़ी बखत तो उठ लिया कर। अर ताई तो कह देती, अक ताई म्हारा काम पड़्या है। आई, न्यू कोई आके बैठ जा तो के कही जावे कि म्हारे घर तै उठ के चली जा? कही तो कोन्या जावे, पर उठ के न तू काम लाग जाती। बहन, मन्ने सारी तो रोटी पो ली, सब्जी बना ली, बेरा ना, एक आधी लुगाई इसी हो जाए है, न्यू सोचे है, म्हारा काम नहीं तो इनका भी काम ना हो। अरे आखिरी में उठ के मैं ही काम लागी, वा कड़ै जाण की है, तने बेरा है उसका तो। ठीक। जिसी वा है। मैं न्यू कहूँ थी, मेरी माँ का फोन आया था और तबीयत ज्यादा खराब बतावे थी, कहो तो दो चार दिन हांड आऊं मैं। ओहो, या कोई बुझण की बात है के? माँ की तबीयत खराब है तो मिल के आना चाहिए तने। तू न्यू कर, छोड़ दे सारा काम। काम मैं आप कर लूंगी। आज जी ना जाती मैं। तो बस जाओ, तबीयत ही खराब है। तेरे जेठ जी नै आ लेण दे एक बार, उन तै भी तो बूझणी जरूरी है ना। आए, जेठ से तो फोन पे भी बात हो जाओगी, फोन पे बात कर ले। तू न्यू कर, सांझ के चली जा अपने तैयार होके, ठीक सै? बाकी काम कुम की टेंशन ना लिए, मैं आप संभाल लूंगी सारा। काम की तो के सोच होवे थी, जब तू रही, काम की तो सोच कदे होणे कोन्या देती। बाकी न्यू है, बसां में मैं घणी दुखी हो जाऊंगी। एक बार आ जाओगा तो दोनों जने कट्ठे चले जावांगे अर सांझ ती उल्टे आ लेंगे। ए देख लिए, ज्यूकर तन्ने ठीक लागे है। एक बार आ जाए तो जेठ जी, फोन कर दिए उनके धोरै, जल्दी आ जाएंगे। ठीक सै, तू इतना ही निमटा ले साइड दे ही, और मैं उन डांगरां की तूड़ी बे आऊं हूँ, सारां नै बांध बांध दिए बस तू। ठीक सै। अर धार डोकी चाहे तो काढ लिए, अर ना फेर अमित पै कढ़वा लिए धार। ए मैं आप काढ लूंगी, टेंशन ना ले। ठीक सै तो फिर। सुणा के? हाँ। के बात होगी माँ कै? के बात? तन्ने क्यूकर बेरा पट्या? अरे अमित आली बहू का फोन आया था, न्यू बोल्या माँ की आसंग कोनी। ओहो, उसका भी है ना सोचे हो जावे है, तड़के जिकरा करया था। फोन तो माँ का 2-3 दिन पहले आया था, गोड्यां में दिक्कत हो रही है। अरे बोली, फिर तो मेरे तै बता देती, अर चाल के मिल ना आवां। कोई बात ना, फिर आज जिकरा करया था उस आगे, माँ बेबे फेट खाण आ एक बारी। न्यू क्यां करिए, मैं ना ऑफिस तै छुट्टी ले लूंगा अर मिल भी आवांगे अर डट भी आवांगे। तू पागल हो रहा है के? छुट्टी लेने की कौन सी बात है इसमें? जब तू गेला जावेगा तो सांझ ताईं उल्टे आ लेंगे। ठीक सै। इब न्यू बता, अपना डटे की में सारा तो लागना नी। अगली का बहू रही, बेटे रहे, सेवा करना तो वे है ना, उन्हें उसका भी मन राजी हो जाएगा देख कर। अरे जब आदमी नै आदमी देखे ना, अर तू उनकी बेटी है, ठीक सै, तन्ने देख के सौ बार मन पलटी होगा उसका। चल कोई बात ना, अर चाल पड़ांगे। जाकर ना इतना रोटी पानी खा ले, मैं ये भाई तूड़ी बेकन है। ना तू आओ कोनी, पाछे मेरे गेल चाल पड़, मैं इतना उरे खड़ा हो जाऊंगा। अच्छा कोई ना, एक बार वो गोबर और टाले हूँ, फिर चाल लांगे। आज भी छाड़ दे, चल। फिर घाल ले लिए तासला में, ठुआ दूंगा तने पे। आ जाता है। के करण लाग रही है? कपड़े धोऊं थी। मन्ने को था आज घर सूना सूना लागे है। कित जा रही है भाभी? वो मंजू बेबे की ना माँ बीमार हो रही है, उन तै मिलण गए हैं। अच्छा, मौसी घणी बीमार हो रही, मन्ने तो बेरा ही कोनी। बेरा तो मन्ने भी ना था, आज सुबेरे बेरा पाट्या है। अच्छा, फिर बढ़िया सा अस्पताल में दिखाई सके, कोन दिखाई मौसी? मैंने भेजी तो है, वो तो कहवे थे कि 2-4 दिन में चली जाऊंगी। मैं कहा, ना, ना, तू इब्बे जा। ठीक सै, यो काम तो तन्ने बढ़िया कर दिया। हाँ। ओड़ा संभाल राख देगी मौसी की। आड़ा तो काम नुए चालदा रहोगा, किमे मैं सारा लगवा दूंगा, किमे तू कर लिए। काम कुम तो आपां कर लेंगे, उसका उड़े जाना जरूरी था। जरूरी तो था ही। हाँ। और बाकी रोटी राटी घाल रखेंगे? ना, बना रखी मैंने, चलो घाल दी हूँ मैं रोटी, एक बार ये कपड़े धर आऊँ। तावली आ जा तू। बहुते बुरा दिन हो जा जहर का। पोचा तो रोज लागे जब काम चाले सुथरा। को बाहर का जा तक एक हो, दो दो बहू सै। ये किसका फोन बाजे? कई बार बाज लिया। हेलो। हेलो। राम राम काकी। राम राम बेबे, ठीक सै? हाँ, ठीक सूं काकी, तू ठीक सै के? हाँ, ठीक सूं बेटी। के करो थे? ए काकी, यो है घर का काम। मेरा काका भी ठीक सै? हाँ, ठीक है बेटी, तेरा काका भी। और? तम बताओ, दोनों दुरानी जिठानी ठीक रहो के? हम तो कति ठीक सां काकी। और बताओ, दवाई पानी ठीक चाल रही है मेरे काका की? हाँ, ठीक चाल रही बेटी। बस थारे कानी तै न्यू सुन के खुशी सी हो जेवे कि चलो बेटी कानी तै सब ठीक। काकी, माड़ी सोच ना करया कर तू, हम तो खूब राजी सां दोनों बाहण। अच्छा, वा सृष्टि कड़े गई बेटी? हाँ, वा याड़े थी, ले बुलाऊं। सृष्टि, ए, तेरी माँ का फोन आ रहा है, तावली सी। बुलाऊं काकी। ले, ले, काकी का फोन आ रहा, बात कर ले। हेलो। हेलो। माँ, राम राम। राम राम बेटी, ठीक सै? ठीक सूं मैं, थम ठीक सो के? हाँ, हम तो ठीक सां, तू बता। मैं तो ठीक हूँ माँ, पर तेरी आवाज तो मन्ने तो ठीक ना लागती। ए बेटी, के बताऊँ इब तन्ने? तन्ने बता दूंगी, तू भी फिर उदास सा मुंह करेगी, तो मैं के मैंने, कोई नहीं, तू और छोड़। इसमें उदास होण आली कौन सी बात है काकी? किमे बात है तो बता म्हारे ताईं, हम हां ना थारी गेल्या। ए बेटी, बात तो घणी बड्डी है, फिर तम म्हारी तो छोड़ो, तम दोनों दुरानी जिठानी बना कर राखियो मेरे लाडो। ए काकी, माड़ी सोच ना करे तू, तू बात बता, के हो रही है? हाय माँ, भाभी फिर किमे तकलीफ करण लागी के? के बताऊं बेटी, पहला तो घर तै काढ दिए, वो घेर में घेरे, इब यो घेर भी बेच दिया। हाँ, काकी। चिंता करवाण लाग रही है, हैं? या और चिंता कराई। ए बेटी, म्हारे कर्मां में जो लिख रखा था ना, वा बन रही है। काका, सोच ना करो थाम, अर पेटा ही ना काढ़ोगे, थारी बेटी है, एक नहीं दो दो है। थाम आड़ै आ जाओ म्हारे धोरै, आड़ै कौन के कहोगा थामने? हाँ बाबू, ए लाडो। क्यों टेंशन ले रहे हो? मैं भी तो थारी ही हूँ। दे दी ना इन तो टेंशन। बेटी, कोई बात काकी, कोन्या। कोई टेंशन कोन्या है। अर मैं कहूँ हूँ, तम आड़ै आ जाओ सीधे। बेटी, बेटी का करना है ना, माँ बाप कुत्ते जिसा हो जा है। कुत्ते जिसा क्यूकर हो जाएगा? का उल्टी बात करण लाग रे। बेटी आज के दिन बेटे तै कम रह रही है के? हम करांगे थारी सेवा। बाबू, मैं थमने जमा ए पराई कर दी के? ए लाडो, पराई तो कोनी करी, पर न्यू आंदे हाणी भी शर्म आवे है। देख काका, कोई शर्म ना है, अर तम सीधे आड़ै आ जाओ, कोई दिक्कत ना है। पहला नू कहा करते कि बेटी का घर का पानी भी ना पीना। काकी, लेकिन पहले जमाने और होया करते, तम कड़े पुराने ख्यालात में बड़ रहे हो। देखिए अमित, समझावे ना। क्यों इब काका काकी रोण लाग रही हैं। आ जाओगे वे आड़े, वे घर तै काढ दिए थे, उस घेर में घेर रखे थे, वो घेर भी टिका दिया उस ईंटे ने। तो और कौन सहारा है? उनने तो लात मार के काढ दिए, ये आप ही सहारा बच रहे। ले, आ जाओ। तू कर बात। दे दी उन तो टेंशन है। न्यू कह बेटा, मैं हूँ थारा। हेलो। राम राम जी। राम राम बेटा, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हाँ, तम चिंता ना करो जी, यो घर थारा ही है, और आ जाओ। और अमित भी थारा है बेटा, काकी। वा बात तो ठीक सै बेटी तेरी, फिर बोझ बन जाएंगे थारे ऊपर आके। माँ, माँ बाप कौन से बोझ होया करें? कोई ना बेटा, हम सोचांगे और हम बता देंगे। सोचो कोनी, तमने ठीक सै, थारे जो कुर्ते काटते हैं ना, वो पैक कर लियो और मैं गाड़ी लेके आऊँ, तमने ले जाऊंगा। सोचण की जरूरत कोनी। गाड़ी का भाड़ा मत लाइए गाड़ी का, हम आप आ जावांगे, आणा होगा ना। आणा होगा कोनी बाबू, थम दोनों जणे ने जल्दी करके अर उरै आ जाओ मेरे धोरै। ठीक सै बेटी। चिंता ना करो तुम, आ जाऊंगी। अर अपने माँ बाप सै, क्यों यार, हमने सासू ससुरे ना दिए तो बस सेवा करांगे उनकी। ठीक सै, तेरे माँ बाप अर मेरे न्यारे कोन्या हैं, सोच ना करिए। चलो। उठते ही फोन में लाग जाओ, ले चा पी ले। तो और के, हल चलाण लाग जाऊं तड़के ही पहले? मन्ने कद कही हल चलाण लाग जा। मैं चाह पानी, नाश्ता पानी करे, कदे रुक्का ना मारे, सुत्या उठ के न चा लिया। बिस्कुट भुजिया तो लिया और किमे। बिस्कुट भुजिया खत्म हो रही है। तन्ने सौ बै नू बेरा है, खाली पेट मन्ने या चा सिद्ध है। परांठे धर रखे, ल्याऊं? पराठे ल्याऊं? पराठे खाण का टेम है तड़के पहले? अच्छा ठीक है, तो वो मैं न्यू कहूँ थी, अमित की सासू ससुरा का फोन आया था। फिर के बात होगी? के बात होती, तने बेरा है, वे छोरा बहू इसे नकम्मे हैं, एकाधी औलाद इसी खानाबदोश हो जाए है। वे जब तक घर तै काढे थे, 2-3 महीने पहले, ये वो घेर में रहा करते, वो घेर कै भी फूक मार दी। इसका तो यार रोज का काम हो गया, घणा निकम्मा टिंगर है। घेर बेच दिया वो, और उड़ै तै काढ दिए वे। मोटा वाला घेर बेच दिया? हाँ, उसे में तो रहा करते। इब न्यू बता उनने के सहारा, मन्ने तो कह दी, पर काका आड़ै आ जाओ, मैं तो कतई नाटै थी। तेरी बात हुई थी के? बात हुई थी, जब तो बताऊं हूँ, मैं तो जमा नाट गई थी, एक छोरी के घर का तो हम पानी भी ना पीवां। मैं तो देख, पहलड़े जमाना में होया करता। वे मौसा मौसी है ना, कितने अच्छे हैं, और वो टिंगर देख, कड़े तो इस तै अच्छी तो औलाद ना ही हो ना, तो ये बढ़िया है। ठीक कहण लाग रहा स्याणा। इब के कर सकां हम भी, अपना तो किमे हाथ बात भी कोनी, अपने बरगे तो जाकर नू भी ना समझा सकते। क्यों समझाएगी, मानना ना किसे की भी। इसी गलती कद्दे कोनी करनी। रिश्तेदारी का रोला है ना, कद्दे बीच में नहीं पड़ना चाहिए। उनका रोला उन तै सुलझ जागा। हाँ, हम तो इतनी कर सकां, मौसा तै मौसी तै फोन करके नू कह सकां, थमने दिक्कत सै ना, तो थम उरै आ जाओ। ना, मन्ने तो कह दी, अर देख बुला भी राखी हूँ उसका, तो आज ही आ जाऊंगी। सही है, बेचारे को दिन रह जाओगे, मेरे तो कोई एतराज कोनी। सही बात है, जब तो कही है, मन्ने बेरा था तू एतराज ना करे। हाँ। अर देख, दुख चिंता में ही छोरी कै जा जा है ना, तो कुण बेटी कै जाकर राजी है? एक बात बता यार, जब दुख का टेम है, जिब तो आदमी काम आवे नहीं, अर सुख में तो सबे ना हो जाओ, सुख का के है? बात ठीक कहवे है। चलो कोई ना, मैं के धरती ठा के ले जाएंगे, आ जाएंगे, 2-4 दिन रह जाएंगे। दो रोटी खाओगे, दोनों जने खा लेंगे, बता। ठीक कहवे है, ले बनाऊं किमे तेरे खातर, वो पोहा बना दूं के, वो तो हल्का होवे खाण में। पोहा कोनी बनाना, मन्ने कोनी वो चटपटा पसंद है। तो फिर के खाना है? तू नू कोनी कहवे, अक ले मैं हलवा बना ल्याऊं गरम गरम। अच्छा, तो फिर हलवा बना दूंगी, नाटूं कद हूँ। हाँ, हलवा बना लिए। गाजर का। अरे सुन, वे इतनी दूर तो चाल गया होंगे, उन खातर किमे बढ़िया सब्जी बना दिए। कोई ना, वो चिंता ना करे तू, वो सोच म्हारी सै। इसी औलाद भी भाई किसे कै ना दिए राम, जिसके कारण माँ बाप ने भी दुखी होना पड़े। देख के माड़े लाग रहे, बेटी के जाकर रहना पड़ रहा है। मैं न्यू कहूँ, माड़े कर्मां तै कमी ए कोनी। इस राम ने देख के लिख दिए मेरे भाग में। कोई तो टिंगर ना हो, जिद रोया करे, अक म्हारे औलाद कोनी, छोरी के जाके रहना पड़ेगा। हमने टिंगर आस्ती देख औलाद के जाके रहना पड़ेगा। मैं तन्ने नाटी थी, उ छोरी तै ना कहवे, उ छोरी के गांव आले, ससुराल आले के कहेंगे? ले, बता। मेरे ते दे किमे नी, मैं ले जूंगी। छक ली होगी। किमे नी, तू चल। स्याणी, देख, चालण तो लाग रही, हाँ, पर मन्ने तो इतनी शर्म आण लाग रही है, बेटी के जांदी आणी, बहुत घणी। शर्म तन्ने, मैं देख, आगे ने डींग भी ना पाट रही मेरे पे। बता, उन्हें जाके और बोझ दे देंगे। अरे, बोझ बाझ ने तो छोड़, किस मुंह ते जावांगे, उड़े जाकर रवांगे, बेटी के घर ने, माँ बाप का रहना, मन्ने तो ना तो माड़ा जामे अर ना माड़ा आवे, हैं? वो कमूता अपने जाम गया, इसते तो अच्छा बेटी बेटी दे देंदा अपने। माँ बाप का कितना मोह सै औलाद में। देख, टिंगर की परवाह कोन्या, ये बेटी कानी तो कोनी मरया जांदा, ना तो किते कुएं जोहड़ में पड़ के मर जावां, चैन पावां, पर छोरी रह जाएगी रोती, वो टिंगर का किमे नहीं बिगड़ेगा। बता, बेटी का तो पीहर ए होया करे है अपना एक। सृष्टि है। काका, राम राम। राम राम बेटी। काकी। ठीक है बेटी। हाँ, ठीक सूं काकी। मन्ने, बैठ जा काकी। सृष्टि। के बोझ ने? काकी, सोच ना करो माड़ी ही भी। माँ, बाबू, आ गए थम? हे लाडो, आ गए बेटी। जा, पाणी ले दो गिलास, पाछे बतलाइए माँ ते। काका, सोच ना करो माड़ी सी भी। देख, क्या होया, कुपात्र हो जाया करे औलाद, पर माँ बाप पे ना होया जाया करे। अर बेटा ना है तो दो बेटी है थारी। लाडो, ठीक है तू, कर लिया इब हमने भी सबर। जब थारी देहली पर पाग टेक के दिया, तो सबके मार के ठीक है बेटी। काका, सृष्टि ते पहले तो मैं थारी बेटी हूँ, पर सोच ना करो माड़ी ही भी। दो चार और ना रोण की जरूरत है, ना आंख्यां में पाणी लेने की जरूरत है, टेम पर रोटी खाओ, नहाओ धो। ले माँ, पानी पी। ना बेटी, हम तो दो चार दिन रवांगे, चले जावांगे। ना, दो चार दिन क्यों रहोगे बता? लाडो, किते वृद्ध आश्रम में चले जावांगे, न्यू बेटी के बैठे। दे पर काका, म्हारे मरे पाछे चले जाइयो वृद्ध आश्रम में, हम तो किते जाण कोन्या देवां। बेटी, नू ना बोले। फिर काकी, पराए मान लिए कती ए हमने तो हम। ना बेटी। समझा। पराए कोनी, बेटी तो घर की लक्ष्मी होया करे, और बेटी ए माँ बाप की इज्जत करया करे, ये बेटे ना करते। तो इस बात का हमें बेरा लाग गया। काका, सारे बेटे भी एक से ना होया करें और सारी बेटी भी एक सी ना होया करें। सोच ना करो, बतला ले सृष्टि, मैं तेरा चाय बना ल्याऊं इन खातर ले। बाबू, टेंशन लेने की जरूरत ना है, मैं हूँ थारे साथ। लाडो, चिंता तो के है बेटी, या तो कर्मां में लिख दी म्हारे। माँ, दवाई ले ले, खांसी हो रही तेरे। दुआई थी तेरे बाबू ने रास्ते में, ले आई दवाई तो बेटी मैं। ए बेटी, दिए इस ताता पाणी करके, फिर दिए वा। खांसी दे ना कई दिन ताण लाग रही। चाय पी लो, फिर देऊंगी दवाई। और मैंने खाना बना रखा है, किमे रोटी पानी खा लो, थमने खाना भी ना खाया होगा। बेटी, किसे खाणे खावां थे, किमे कोन्या, धक्के खाण लाग रहे हैं फिलहाल तो जिंदगी में। रहण दे, छोरी आगे ना घणा कहवे। जा, भीतर चल जा, भीतर ले जा बेटी तेरी माँ ने। टेंशन लेने की जरूरत कोनी, ठीक सै, छोड़ दो सारी टेंशन। आड़े सुथरी ढाले रहो, यो थारा ही घर है। जेड़े दो रोटी मैं खाऊं हूँ, उड़े आप एक एक खा लेंगे। बेटी। अर देख बाबू, मने किसी चीज की कमी कोनी, थमने इसा घर बार टोह रख्या, सब किमे मेरे पास। लाडो, बेरा मन्ने सब किमे है, पर तू न्यू माड़ा मन मत ना करे बेटी, उरे रवांगे ना, अच्छा कोनी लागेगा। Our new कहा करे, बेटी के घर ना बाप कुत्ते जिसा हो है, और हमने वो कुत्ता कोनी बनना बेटी। रुआ दी ना छोरी देख, मैं तो नाटू। चले जावांगे। ना बेटी, रोवे ना। ये वृद्धाश्रम म्हारे बरग्यां खातर बन रहे बेटी। बाबू, मेरे होंदे थमने वृद्धाश्रम में जाने की जरूरत कोनी। बस लाडो, तू रोवे मत बेटी, ठीक सै। सुन बाबू, ले मैं पानी काढ दी हूँ, एक बार तो नहा लियो। अर देख क्या हाल बना रखा थमने दोनों ने अपना, ठीक? अर फिर रोटी खा लियो, इतने चा चू बना ले दीदी, ठीक सै ना? बेटी, तू चल, आवां। आ जा माँ। पानी पी आवां, आवां। जा, ले जा, जा भीतर। देखो, छोरी का भी माड़ा मन हो रहा है। ते नाटी थी, ना कहवे छोरी आगे। और मैं तो न्यू कहूँ था, मत ना चाल छोरी के, सारे उल्टे कर्मां में लिखा गया। देखी, छोरी का भी जी दुखी कर दिया हमने आड़े आण के। तुर के करते, गालां में पड़ा है कि जावर ठिकाना तो कोन था। सही कहा। दो चार दिन रह के चले जावांगे आपां। न्यू बेटी का बोझ बन के ना रहवां। कोना रहंदी। रोंदी होगी भीतर में तू भी। जा, मैं तो के जाऊंगा, आड़े बैठा हूँ मैं तो। हाय माँ, के मेरी भाभी ने कती शर्म कोनी आई, थम न्यू धक्के मार के काढ दिए। बेटी, शर्म होंदी तो ये बात ही ना होंदी। के करदे हम भी, हमने कोई चारा ना देख्या। तो वो मेरा काका वीरभान और वो मेरे ताऊ किमे ना बोले? तो बेटी, तेरे काका ने तो भतेरी कही थी, रोज रोज कौन माथा मारेगा? ये तो शर्म खुद में होया करे। अरे माँ, वो मेरे ताऊ जयसिंह की बहू की तो भतीजी है, उसने भी किमे ना कही। ए बेटी, इसा हो सके है कि उसने ना कही होगी? कही तो भतेरी थी, पर वा किसकी माने है? न्यू बता, सारा गाम राम देखण लाग रहा था, उसने कती शर्म ना आई। बैग ले रहा था तेरा बाबू, वो भी खोस लिया। हमने शर्म आवती इस पोटली में ल्यांदे उड़े। ए माँ, क्यों टेंशन ले रही है? बैग तो और आ जाएंगे। और वा भाभी तो थी इसी, उसने आने के बाद भाई भी सिखा सिखा के अपना बरगा कर दिया। बेटी, न्यू कहवांगे, जे घणी कहवांगे ना, तो न्यू कहवांगे, ये दोनों बूढ़ी बुढ़िया ने किमे ना दिखता, बेटा का घर उजाड़ दिया। हम तो बेटी अपना मुंह बंद करके आए गए कि ये बस लेंगे। फिर बेटी, तेरे ऊपर भी बोझ ना बना। माँ, एक माँ बाप कदे बेटी के ऊपर बोझ ना होते, ठीक? या टेंशन ना लो थामी। और मेरी जिठानी ने मेरी जमा बाहण बरगी है। सही कहे बेटी। बड्डी बाहण की ढाल रहवे है। और मेरी सास ससुर के सारे फर्ज निभाण लाग रही है। ना, सही कहे है। आज मन्ने गर्व हो रहा कि मन्ने इसी सी बेटी पैदा करी। अरे माँ, मेरे माँ बाप बाद में, माँ अपने पहले मानने हैं थमने। मानना है बेटी। और मेरे तो या सलाह भी उसने दी थी, अक मम्मी पापा ने उरा बुला ले। यही तो है, म्हारी किस्मत में बेटा का प्यार तो ना सही, लेकिन बेटी का अर जमाई का तो मिल्या है। अर देख राम ने तेरे सास ससुर टाइम तै पहला ही छीन लिए। देख माँ, होनी ने तो कौन टाल सके है, लेकिन तन्ने हम कदे किसी की कमी महसूस कोनी होने द्यां। ना ठीक सै बेटी, पर हमने भी डर लागे है, ये तेरे सासरे आले के कहेंगे? ए माँ, दुनिया की ना लेवे टेंशन, दुनिया तो नरी भौंकण की है। म्हारे कोई दिक्कत कोनी ना थारे रहण ते, अर ना मेरी जिठानी के। मैंने बात तो इनने की है, इनके कोई दिक्कत सै कोनी। दुनिया का के करणा है? देख बेटी, बेटा और बेटी में कितना अंतर होवे है। उड़े सारा दिन मैं अर तेरे बाबू काम लागे रहा करते, ना तो तेरे भाई ने देखे, ना तेरी भाभी ने देखे। माँ, उरे तन्ने काम की जमा भी टेंशन लेण की जरूरत कोनी, अपने सुथरी ढाल नहा, खा अर जमा चैन ते रह। ना, ठीक सै। ठीक सै बेटी। अरे रोण की जरूरत कोनी है, पोंछ ले इन आंसुआं ने। अरे बाबू ने है ना, बाबू आगे रोया ना कर, उसका भी टेंशन होवे है। बार बार एक के बात ने लेके बैठा रहे, देख बेटा किसा लिकड़ गया, देख बेटा किसा लिकड़ गया। और तै भी उन तै यही बात करेगी ना, तो मेरा बाबू जमा टूट जाएगा माँ। मैं तो न्यू कहूँ बेटी, इसे इसे बेटे होण तै बेटी दे दे, उसमें सबर आ जाए, पर इसा छोरा ना दे किसे के राम, किसे के भी ना देवे। देख के माटी कूटी है उसने। माँ, क्यों माड़ा मन कर रही है? मैं मरी ना हूँ, जीऊँ हूँ इबे। टेंशन लेने की जरूरत कोनी तने। कोई नहीं। और तने दवाई ले ली? हाँ, ले ली मैंने दवाई। ले है कि ना ली है, न्यू करे है? ले ली, तू पानी दे के आई थी, उसते ले ली मैंने। ठीक सै, अपना है ना आराम कर ले। ठीक सै, मैं बाबू ने और संभाल आऊँ, कदे एकला बैठा रोंदा हो। ठीक सै बेटी। ठीक सै ना, आ रो ना। ठीक सै। देख, किसी भाग आली बेटी है, और वो कमबख्त। भगवान, इसी इसी बेटी है ना, हर घर में दिए। कोई माँ बाप न्यू अकेले ना रहे। मैं न्यू कहूँ था, देख, सारी हाण बैठी ना रहा कर, इन छोरियां थोड़ा बहुत काम करवा दिया कर। करवाऊं तो हूँ काम, हाथ ए को लाण देंदी, मैं न्यू है साग पाणी काट दूं। साग पाणी काट दे, नोहरे चली जा, डांगर ढोर का करवा दे, बारी झाड़ी का करवा दे, इसा न्यू तो सै कोन्या, कती या खाट में बैठ लिया माँ। देखे, रोटी खावांगे ना, तो रोटियां चोखा काम करांगे, तो न्यू अच्छे लागते रहांगे ना, ना माणस खारा हो जाया करे। तू तो न्यू कहण लाग रहा है, जणु मैं कर कर राजी ना हूँ। डांगरां का तो जब करण देगी, जब मन्ने घर का करण देंदी हो। बात तो या भी सही है। देख, एक बात सै, अपणे सृष्टि नै ना जेठाणी भी घणी बढ़िया मिल रही है। हम भी इतनी फिक्र नहीं रखते इसकी, जितनी या राखण लाग रही है। सही कह। म्हारी भी और सृष्टि की भी। न्यू कहा करे माँ बाप पे। मौसा। कुलदीप है, आ जा बेटा। आराम है किमे आपके ही? आराम के, बस ठीक का हो गया, न्यू समझ ले। थोड़ी रमक रह रही है। कुलदीप, मैं न्यू कहूँ था, मैं याद करूँ था तेरी मौसी, कहूँ था, मैं कुलदीप कोनी मिल्या। बेटा, एक बार 5-4 दिन की दवाई और ले दिए, घणा बढ़िया डॉक्टर था। मैं न्यू कहूँ जवा दिया इस डॉक्टर ने तो। न्यूए तो नहीं करा मौसा, सच्ची में आराम है? अरे बेटा, बस एक बार की और ला दे, 5-4 दिन की बस। मैं न्यू कहूँ जड़ तै चली गई, ना तो सांस ही सांस चढ़ जाया करता, ढंग ना चला जाया करता। डॉक्टर इतना मान्योड़ा है, ब्याणी का स्पेशलिस्ट है। ना बेटा, मान गए, घणा बढ़िया डॉक्टर सै भाई। एक बार दवाई और ले दिए। घणा बढ़िया डॉक्टर नहीं, घणा बढ़िया म्हारा बेटा है। बेटे तो बढ़िया है उसे, जब लखण सर के हो तो, संस्कारां के हो तो। ये उस डॉक्टर ने लिख के दी थी के मौसा? उसने दी थी बेटा यार। अच्छा, अच्छा। चल, मैं तड़के रोहतक जाऊंगा, रोहतक तै ले आऊंगा अपना। उस डॉक्टर के लिए बेटा, बहन का ही। उसे के ले आऊंगा। ठीक सै। मैं तन्नै कहूँ मौसी, थारा है बच्चा ना, घर कती स्वर्ग सा हो रहा है, अर मन्नै न्यू लगा अक मेरे माँ बाबू मिल गए। देख बेटा, न्यू कहा करे, मानना तो सब कुछ, ना मानना तो कुछ भी नहीं। या बात तो तू जमा सही कहे, किसे स्याणे माणस ने सही कही है। अक गंगा के पाणी ने माने ने तो अमृत सै, ना तो बहता जल सै। सही कहो मौसा, या गंगा भी माँ बाप के चरणां में बहावै है, कोई नहाण आला चाहिए बस। बात तो तेरी सही है बेटा, पर भगवान ने म्हारे तो वो बेटा ए ना दिया जो माँ बाप के चरणां में बहती गंगा में नहा ले। अरे हम तो भाई घणे अभागे हाँ रे। स्याणा, तन्नै के लाग्गै, ये बेटियां तो कम है? मन्नै तो एहसास हो गया, जमाई भी बेटे हुए हैं। एक बात और है मौसी, एकली नरा नरी ना, इसमें उसकी भाई की भी गलती कोनी। वो न्यू कोनी कहा करें, अक बेटी देखे बाप घर अर करे आप घर, तो थारी बहू की भी गलती है इसमें। सही कहा बेटा, अरे सारी गलती बहू की है। छोरा पहले तो कदे बोल्या ही ना बेचारा, या बहू आए पाछे है ना, बस इस बहू ने इसा मुट्ठी में ले लिया छोरा, माँ बाप की कोई कदर नहीं समझी। बेटा, जब मैं बहू ने कहंदी ना, तो न्यू कह दे रे, तेरे आली गल बनेगी ना, तन्ने जब बेरा लागेगा। अरे भाई। बिगानी जाई ते कहा ना जांदा। कुलदीप, बेटा, बेटे नै भी के दोष है, चलो बढ़िया है, वो अपना घर बसा रहा है, हम तो उसमें भी खुश सां। सारी बातां छोड़ो, न्यू बताओ मौसा मौसी, उरे थारी सेवा पाणी होवै है कि नहीं, या कोई कमी तो नहीं रह रही है? अरे बेटा, कोई कमी ना रहंदी। तू न्यू बता, तन्ने हमारी सेवा पाणी में कोई कमी लागे है के? बस हमने डर लागे है कि बेटी के घरां घणे दिन ना रहा करते, गाम आले के कहेंगे? ना, ना, किम्मे डर कोनी मौसी, गाम आलां ने कहण दे। कुलदीप, बेटा, मैं तो न्यू कहूँ, सेवा पाणी तो भतेरी हो है, पर देख, सारा दिन बैठे के म्हारा दिन ना कटदा, थोड़ा बहुत खेत क्यार में मैं काम कर ल्यूं, घर ना तेरी मौसी कर और ले। ना, तो भाई, हमने भूख भी ठीक लाग जा और म्हारा टेम भी कट जा। देख मौसा, काम की बात तो इसी है, थम खेत में जाओ 100 बार, पर काम किम्मे कोनी करना, अपना जाके संभाल्या करो भाई, ठीक है? ले बता, लाण दे हैं ये हाथ, किमे करूं तो ये नहीं कहने देंदी, हैं? बेटा, न्यू कहा करो, माणस काम का ही प्यारा होवे, चाम का नहीं, हैं? अरे बैठे बैठे मेरे ये गोडे जुड़ जाएंगे जमा, घरां सारा ही नहीं करया करदी बेटा मैं। मौसी, कित्ते गोडे ना जुड़े, तड़के उठ के ना मॉर्निंग वॉक पे चले जाया करो। मॉर्निंग वॉक, यो के हो बेटा? ये मौसी, तड़के तड़के ना घूम के आणे ने मॉर्निंग वॉक बोले हैं। ओ, ये बता, देख कड़े इंग्लिश में बोलण लाग गया, मेरे कड़े पल्ले पड़े थी। काम करांगे जी, घूम के आने की के जरूरत है? थमने न्यू बेरा मौसा, तड़के तड़के ना उड़े घणे बुड्ढा बुड्ढी घूमण जावैं हैं, और लुगाई तो भजन भी करे हैं। हैं, फिर तो मैं जरूर जाया करूंगी। ठीक सै, जाया कर, दो घड़ी राम के नां लिया आवे, हैं? और आण की इन छोरियां थोड़े काम का सहारा लगवा दे। मन्ने फिर न्यू भी सोचूं मैं, कदे कोई न्यू ना कह दे, देख बेटी का बेटी है आके। हाँ, उड़े कुण जाणै मौसी तमने, उड़े तो घणे लुगाई अर आदमी। ना, ना बेटा, या बात तो नहीं भैया, दवाई ना मत ना जाइए बेटा, इसमें देख थारी इज्जत चली जाएगी। हाँ। किसी बात करो मौसा, घर में घुटण खातर थोड़ी आ रहे हो तुम, अक एक कमरा में बंद की बैठ के। बेटा, तेरी बात सही है, पर गांव समाज के जो नियम कायदे हैं उनका भी तो ध्यान रखना पड़ा है। ये बात बहुत पहले जमाना में होया करती मौसा, आजकल तो कोई भी कोनी देखा है, ना कोई सोचा है, सब नै बेरा, बेरा कोनी भाई, किस में के मजबूरी आ जा। बेटा, तम सोच रहे हो या बात, अक म्हारा मजबूरी आ रही है, पर और थारे ताने मारणी है ना, वह ना सोचेंगे इन बातां नै। इतनी हिम्मत किसे की कोनी मौसी, म्हारे तै कोई किमे कह देगा, हमने किसे का लेके कोनी खा रखा। कोई बात नहीं, तेरे मौसा अर मैं तड़के तड़के खेत में जाया करांगे। हाँ, या बात सही है। और उड़ै कोनी जांदे बेटा। देख, कोई किमे कहेगा अर कोई किमे कहेगा, कोई हमने बुरा बताओगा, कोई म्हारी औलाद ने, अर कोई तमने। या डरण की बात कोनी, अपनी शर्म तो देखणा पड़े बेटा। तो मौसी, खेत में जाओ ना, एक चीज का ध्यान रखियो, वे तार लगा रखे हैं करंट आले, कदे उनका हाथ हूथ भिड़ा दो ना। अच्छा, कोई नहीं बेटा, ध्यान रखांगे हम। चोखा, तने या भी बता दी, ना तो हमने ना बेरा लागे, अर गलती तै लाग भी जा। वे झटका तार सै मौसा, अर रोज तने बेरा है, सारे क्यों आन छड़ते हैं। हाँ। इबकी बार उन तो ये लगवा दिए खेत में। ये बात, या आवारा डांगर भी घणे हो रहे हैं। सही है। चल ठीक सै मौसा, करो इतना, मैं रोटी खा ली के तुमने? हाँ, खा पी के तो खा ली बेटा हमने। तो मैं खा लूंगा। रोटी खा पी के बैठे थे। मन्नै रोटी खा ले बेटा। भूख लाग रही मौसी। खा ले बेटा। खा ले, वार कर राखी रोटियां ने भी। देख, ये भी देख, माँ बाप के बेटे हैं, हैं? कितनी चिंता करे हैं। हमने कोख तै नहीं जामे, पर हेज देख इनका। न्यू कहा, देख, इनका तो है कोनी, ना इतनी कदर है। अर उनका देख, सारा धंधा पिट्या कर दी, हैं? उनका कदर ए कोनी कि माँ बाबू के होवे है। सही कहा स्याणी। जिनका ना हो ने, उनने ये बेरा हो है अक माँ बाप ना होण का के दुख हो है। जिनका हो ने, वह कदर करते कोना। यो भगवान भी बेरा नी भाई, जिसने कमी होवे है ना माँ बाप की, ओड़े क्यों नी राखदा यो? स्याणी। अर जड़े कदर ए नी, ओड़े बिरान माटी। पापी तो इस लीली छतरी आले ने भी डर लगा है। यो भी पापी के कानी ना देखता। मैं तो न्यू भले ना ही दुखी राख्या करे। भगवान ने न्यू कहूँ, चढ़ती कला तक मेरे बेटे जमाई सुथरी ढाल रहे, इतनी बढ़ोतरी करे कि भाई गाम राम में पूरा ऊंचा नाम हो इनका। देख, लड़न सर के बालक सै, ऊंचा नाम कर राख्या है और खूब बड़ाई है, मन्ने सुण्या है जिक्र। ना, तने सही, वो लीलू का कहने पे छोरी का घर दिया, बढ़िया है कति। जमाई सा ध्यान रखे छोरी का भी, अमित भी जमा न्यू माने, क्या चीज की कमी नहीं रहनी चाहिए, हैं? देख, म्हारी छोरी की बड़ाई भी जब है, जब हम काम करांगे, तो वो प्लाट काम ना चाल्या करे। तो कुकर काम चलेगा भाभी? इब न्यू बता, इन्ना खुद अपने कतई शर्म कोनी आंदी, थम कित तै पड़े हो। ये तो गदा गदो ऑर्डर दे दे के, इब हमने फलानी चीज चाहिए, इब हमने धकड़ी चीज चाहिए। मेरे तो न्यू थी, कोई बात ना, दुख लाग रहा, हफ्ता 10 दिन ती डट जाएंगे, पर ना, इन्ना तो कति शर्म तार के धर दी। भाभी, इतनी शर्म आले होंदे ना, तो आड़ै आंदे कोनी। बता, कौन माँ बाप अपनी बेटी के घरां रह के राजी होया करे? कहवत तो सही है, पर मिते न्यू थोड़ी ना काम चाल्या करे। और उसकी मिच री है आँख, वो तो बस मेरे माँ, मेरे बाबू, मेरे माँ, मेरे बाबू, उसने ना दिखता और किमे भी ना। तो घर के काम के हाथ लांदी। इब वो माँ के धोरे बैठी रहे, कुआं बाबू धोरे बैठ गई, कुआं बाबू का तत्ता पानी कर दिया, कुआं माँ ती खाण ने बना के दे दिया। सब क्या कर पिए लाग गए। मैं न्यू कहूँ ना, आज की ठेका की टंकी तली बोल आई। तली तो बोलेगी, अपना यो 1.5 किल्ला है बोया करदे, अपना अपना काम चल जाया करदा। अर इब घर में दो जने और बढ़ गए, इब तो मन्ने न्यू लागे मोल और लेना पड़ेगा। और गाम राम से यो और कहन लग गया। मोल हम क्यों लेवांगे? मोल पिलसन लेन लाग रहे अगले, इनकी पिलसन का न्यू ना बेरा पटदा कित जा है। मैं तो सही कहूँ हूँ, वो छोरा का माड़ा भी खोट ना पाओ, खोट इन्ने का था सारा। खोट है जब बे बाहर काढ दिए ना, फिर आजकल कौन अपने माँ बाप ने बाहर काढ के राजी कोई ना काढदा, सब ने अपनी इज्जत प्यारी लागे है, चाहे इसमें लुगाई आली, चाहे लोग आलिया। इब या हड़े पड़े, उस दिन के मेरा तो न्यू थी, माँ ले उनका खोट होगा, हो जाया करे बेटा बेटी कुपात्र, पर इनके लक्षण देख के मन्ने न्यू लगे, इन गेल तो सही बन रही है, न्यू ए बननी चाहिए थी। भाभी, इनका गेल तो बन गई, अरे ये भी अपना गेल करन लाग रहे हैं। अपने तो इस बात का समाधान बता, इब के होगा? छाती पर छड़ा गाड़ दिया इनने कसूता। इब राह घाट तो मैं घालूंगी इनका किमे न किमे, पर हाँ, तू बीच में मत बोल जिए, तेरा भाई ना तो मैं आप संभाल लूंगी। बस भाभी, ये तू काम कर दे, मैं भी तेरा पूरा साथ निभाऊंगा और उसने मैं कोन बोलण दूं। ठीक सै तै। और काम इसा करना, सांप भी मर जा, लाठी भी ना टूटे। घणी का का करनी कोन्या, खामखा ही दूसरे के घर की लड़ाई अपने घर में ना बाड़नी है। ठीक सै, आ जाए तले। मंजू। हाँ। एक बार बेबे मैं शहर में जाऊँ माँ गैल। शहर में के काम आ गया ऐसा? अरे इतने तू पोचा मार के रोटी राटी बना ली। रोटी राटी तो मैं बना लूंगी, रोटियां की तो कोई बात ना है। काकी, ठीक तो है तू? हाँ बेटी, ठीक सूं मैं तो। फिर के करण जाओ आज शहर में? बस न्यू ए घूम फिर आवांगे थोड़ा, के मैं मम्मी ने दुआ ल्याऊंगी। देख, इसके सारे सूट ने पाटे पड़े हैं। बहुत बढ़िया बात है। तो ये पाछे ही तो दो सूट सिमाए थे। आए काकी, थोड़ी बहुत तो शर्म करनी चाहिए ना। कोई तो बेटी ने दिया करे, अर थाम उस दिन के खाने लाग रहे हो। आए, दो सूटां में के काम चालै है? एक धो दिया, एक सुखा दिया। ना ना बेबे, दो सूटां में के काम चालै है, कम से कम 10-15 सूट तो होने चाहिए, है ना? ए मंजू, मैं तो पहला ही नाटूं थी इसने, फिर या ही ना माने कि चल माँ, इन दो सूटां में रोज के देखे जाऊं, तो मैं और दुआ ल्याऊंगी दो चार। हाँ काकी, बालक के कदे मान्या करे माँ बाप की, मान्या ना करते। जै मानै तो या नौबत आणी ए कोनी थी आज। मंजू, किसी बात कर रही है? बेबे, मैं तो बात तो ठीक कर रही हूँ। ए, पर मैं रहने दूं। ना माँ, रहण क्यों दे, चल चलांगे। ठीक है, आऊं मैं, इतने रोटी बना लिए तू। हाँ, ठीक सै, बना लूंगी। देख, मैं कहूँ थी ना, खामखा का जुल्म करती है इन माणसां ने तो। कोई बात कोनी, न्यू करती होगी। इनका आगा लेना पड़ेगा, क्यूकर ना क्यूकर। बेकार रांड आई है चाल कै न, गिरकावै, तड़के उठदे नहा ले, नए नए सूट चाहिए पहरण ने। ये फिर सूट ले आऊं, सूट ले आऊं, जणु आड़ै खान पे बैठे हैं, सोने की खान पे बिठा। बुड्ढा, न्यू सोई पैर कोन पड़ै, सिरसम लावणी आ रही है, दाती लेके जुड़ जाए उसका। सरसों काट लेंगे बेटा, फिर न्यू किस तरह बोलै है बुड्ढा, बाबू लागूं हूँ। क्यां का बाबू लागे है? बाबू वाले लक्षण सै तेरे, हैं? शर्म तो आंदी कोनी, बेटी के घर में बैठ गया है, उसका फ्री का खाण लाग रहा है। कोई तो बेटी ने दिया करे, यो बेटी का खाण लाग रहा है, किमे तो शर्मा ले। सही कहा बेटा, बस या राम ने विपदा घेर राखी है, जा तो आ रहे हैं बेटा, बाकी काम की कोई बात कोना। देख, न्यू बेशक मतलब काम कर लूंगा, मैं तो कहूं था कुलदीप। अरे डोंडरे मत ना करे, मन्ने बेरा है, आप तो तेरा उठण ना जी ए कोन करे। ना। दवाइयां के ना रपिये दे जाओ, के गोली लाग रही है, किमे कोन लाग रही। मेरा भाई सै, उसमें बुद्धि कोनी, पागल सै वो, उसने बहला रहे, फुसला रहे हो तमे। इसी कोई बात कोनी बेटा। इसी कोई बात कोनी। अरे वा कित जा रही है? वो तो बेटा शहर में गए हैं सामान लेण ताईं, और सृष्टि अर उनकी माँ दोनों गई है। शहर में जा रही है? हाँ। शहर में के करके आओगी? ल्याण होंगी किमे लत्ता चाळ, किमे न किमे ल्याण गई है। हाँ, लत्ता चाळ, शर्म तो आंदी कोनी। आया जित पाटे टूटे पूरा मांड्या करदा, अर आड़े तने नए नए चाहिए हैं। ना ना बेटा, इसी कोई बात कोनी है, तो कुलदीप ने धक्का से मुआ दिया, मैं तो जिद भी नाटूं था, मैं तो अपने पाटे पुराणे में राजी हूँ। किमे को नाटे, जाणूं तेरा काला भीतर का, तू के चाहवे है? गाम राम म्हारे तो बोली मारण लाग गया, के बात हमने गोद ले लिए के? हैं, शर्म तो आंदी कोनी। कोई ना। कोई अच्छा सा माणस हो ना, किते कुआ जोहड़ देख के और डूब के मर जा रे। और मैं तो कहूँ हूँ, तेरा बहू बेटा ने थारे गेल जम्मा सही करया है, इन्हें लक्षणां जोगे थे हम। बेटा देख, तमने अच्छा ना लगदा ना, तो हम चले जावांगे, कोई बात कोनी। चले तो जाओगा, न्यू कौन जाण देगा तने? जो खाया है पहले उसका हिसाब करे। ना बेटा, हिसाब ने तो म्हारे धोरै के हिसाब सै, हैं? काम तो कर लेंगे हम, तो इब भी कहूँ था मैं, काम कर लेंगे बेटा, काम की तो म्हारै आटै कोनी। अर देखे थारा खाया है ना, काम करके तार के फेर जावांगे बेटा, ठीक सै? कद कर लोगे काम है? खुद तो थारा उठण ने जी ना करदा। तम तो न्यू सोचो, खाट पे बैठा सब कुछ मिल जा, अर राजगद्दी पागी तमने। ना बेटा, आज तो लाग जावांगे। देखे, न्यू ऊंचा ना बोलो, बाहर ने सुनोगे ना, तो इसमें थारी ये बेइज्जती है। इसी इज्जत बेइज्जती आला होंदा तो आड़ै के बैठा रह तू, हैं? सही कहा बेटा। शर्म कोनी आई, फोन खुटका दिया, हाँ, मन्ने ले जाओ। म्हारा तो इज्जत कोनी है, पर थारी इज्जत तो राख लिया कम से कम। म्हारी इज्जत के छोड़ दी तमने? इज्जत उसे दिन उड़ा दी थी जिस दिन इस घर में बड़ गए थे दोनों। कोई ना बेटा, तड़के ते लाग जावांगे हम सरसम के, और सारी सरसम एकले काट देंगे, तमने जाण की जरूरत है कोनी, ना मजदूर लगाण की जरूरत, हम काट देंगे। तड़के तो कोनी, इब्बे लाग जाओ, वो कुंडल लाग रही है। आज आ जा है, वह जा रही है बाजार में, और आंदी है, और फिर चले जावांगे खेत में। ठीक सै, चला जाइए, और जब नहीं गया ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। ना बेटा, चले जावांगे, कोई दिक्कत कोनी। काम तै के आदमी मरया करे। हे भगवान, के करण लाग रहा, कितनी परीक्षा लेगा? बोल, इन बालकां ने भी खारे लागण लाग गए एकदम तै। यो बटेऊ इस तरह बोल रहा है, कोई बात तो ना थी इसी तै। किसने के कह दिया, के म्हारे तै गलती होगी जो न्यू बोले है? अच्छा, मंजू तेरे तै न्यू बोली? बोल्या तो तम बाजार में जा रही थी ना, जिद अमित भी मेरे तै किमे उल्टा है। थारे ते भी बोल्या? हाँ, बोला बूढ़ड़ा न्यू किस तरह पड़्या है। अच्छा। मैं तो सुण के सुन्न हो गया। स्याणी तू ठीक कह थी, किते वृद्धाश्रम में चाल पड़ते ना, ठीक रोऊं थी मैं पहले ही तन्ने, एक छोरी के टुकां ने खाड़ा हो जाएगा उरे, मान्या कोनी तू भी। गलत कर दिया स्याणी, आणा नहीं चाहिए था आपां ने। अरे इब बेरा के बात होगी। वो बटेऊ न्यू कहवै है, मैं कहूँ था, बेटा हम चले जावांगे। बोला तू तो चला जागा, पर जाण ना देवां ने, जो खाया है उसका हिसाब करके जाइए, उसके बदले का काम करके जाइए म्हारे, मजदूरी करिए, सरसों काटिए। कोई ना, आपां इनका खा राख्या है ना, वो मजदूरी करके, कोई इनका तार के कर्ज फिर चल लांगे। तू माड़ा मन ना कर, कर द्यांगे काम, के काम तो माड़े होवां। ओड़े बेटा अर बहू का भी तो कर्ज तारया ए था आपां ने, पूरा कर द्यांगे। सही कहा है। वो भी बेटी का खाया ना करदे, अर आपां तो इतने दिन हो गए बैठ्या ने। हम तो खा के के राजी थे, पर इस ऊपरले ने बेरा ना म्हारे कर्म में के खोटे लिख राखे हैं। पर देख, पहले बेटे बहू का कर्जा तारया है, ये जमाई का, ये और तार के, अर मेरे भगवान, बस फेर हमने कोई दिन मत ना दिखाइए। तारे क्यों थे भगवान ना आपां ने धरती पे इसी हाल दिखा दिए। उरा ने बेटी का दुख ना देख्या जाओ फिर। देख, सृष्टि ते तो कुछ ही बताइए ना तू, आपां चुप धणे सी उरे ते लिकड़ जांगे, ठीक सै? जो किस तरह लिकड़ जाएगी, अगले का है, वो तो करेगी। पहले उनका बदला तार के फिर चलांगे स्याणी। न्यू भाज जांगे ने, तो भाभी पाप के भागी बन जावांगे। के करां? मैं तो जमा ए देख देख के, किन्ने रास्ता ही कोनी अपणा तो। Our new कह्या करें, ये वृद्धाश्रम अपणे बरग्यां खातर बणा राखे हैं। सही कहा। उड़े काट लेंगे, थोड़ा बहुत टाइम बच रहा अपणा। बस ठीक सै, जो करिए कहो ना, न्यू कर ले तू, घणा बात का तक अच्छा मत करे। ना ठीक सै, मैं सारा काम कर दिया करूँ। ठीक सै। तू ना टेंशन ले। अर देख, खेत में करवाया कर तू भी काम, ना रोवे। माड़े लिख राखे अपणी किस्मत में। कोई ना, पता नहीं ना। जो कर्म में लिख दिया, वो तो भुगतना पड़ेगा ही। के इलाज? ना ठीक सै, कोई नहीं, मैं कर लूँगा। खड़े हो ले, हांड आ तू भी नूने बाहर ने, ना रोवे। ठीक सै, कोई नहीं। आजा। चल। देख, के देखणा पड़ेगा। देखिए। ए बेटी, आराम से। आराम से। ये देखिए, न्यू कही थी ना, ऊपर कह लेगी। ये समरणा है तेरा? ये मुंह तो देख है, सांस दी भी कोना सुक्का है। ए बेटी, इतनी करड़ी ना बोले, मैं कर दूंगी, सारा साफ कर दूंगी। मैं न्यू कहूँ, घणा बेटी बेटी करण की जरूरत नहीं है, बेटी ना हूँ मैं तेरी। खाण ने तो तन्ने गपड़ गपड़ चाहिए, ओढ़ण ने तन्ने लत्ता चाहिए सुथरा, तड़के उठदे तन्ने ताता पाणी चाहिए। क्या है? सारा दिन चाह के डोंगे कोने उतरदे म्हारे पतीले। बेटी, करण तो लाग रही हूँ, जिसा बणन लाग रहा मेरे पे। बणन ना तेरे टूट रहे हैं के? अच्छी हट्टी कट्टी रही। ठीक है बेटी, ये तो किस्मत का दौर चाल रहा है। किस्मत का नहीं तो मेरा दौर चलेगा। ये पकड़ बुहारी ना, ऐसे लागेंगे कदे न्यू बण रही हो ना। और असल बात है ना, उस बेटे का तो थारा कोई खोट सा था ही कोन्या, खोट ए सारा थारा में था। क्यों? इब थमने स्वाद आ गया बेटी का पड़े रहण का खाण में, पर न्यू खाण में कोन्या, फुला फुला काम करोगे ना, जब खाण में मिलेगा। ठीक सै बेटी, कर लूंगी मैं, सारा कर लूंगी काम। कर लूंगी। ये आंसू है ना, ये टसुए बाणे छोड़ दे मेरे आगे। कर लूंगी बेटी मैं, न्यू छो में ना आवे। मैं न्यू कहूँ, मेरे आगे ये टसुए मत बहा, मैं ठा के ना कुआं में गेर आऊंगी चौकोण ने। कोनी बांधी बेटी, कोनी बांधी। कोनी बांधी। चाल के ना जानते ना, पड़े किस सुख में हो थाम अड़े। न्यू पूछूं मैं, एक ओ तेरा खसमड़ा, उन्ने प्रेस करे होए तो लत्ते चाहिए उसने। आज ती हाथ कोनी लाया, न्यू नी, जाके एक बार खेत में संभाल आऊं, एक डांगरां ने बांध दूं, एक डांगरां ने पाणी प्या लूं, इसे इसे काम तो कर सके है। समझा दूंगी, उसने भी समझा दूंगी मैं। के समझा देगी? उससे ना तो पट्टी पढ़ा रखी है सारी। ना, उसने कुछ ना कहा, मन्ने कही थी। हाँ, तन्ने कही थी, बेरा मन्ने तू है सांपां की मौसी है, तू है ना डटी होगी, के बेरा का यार बणा रही होगी अपने गांव में। जब तो तेरे बेटे ने काढ दिए था मैं, ना कौन बेटा ऐसा है कि अपने माँ बाप ने काढ देगा? ना बेटी, न्यू ना बोल, न्यू तो कदे आज तई उसने भी ना कही मेरे ते। मैं कहण लाग रही, उसकी तो हिम्मत कोनी तेरे आगे बोलण की। क्यों? उसने रहणा है तेरे धोरै। कोन्या कही। बकवास कर रे, छाती में रेत गेर राखी खसम बीर, मरदे भी कोना, चाल के भी नहीं जांदे किते। किते कुआं झोड़ना टोया, तमने बेटी का घर टोया। मेरे तो न्यू थी, आवेंगे, एक दो दिन रह जाएंगे, चले जाएंगे, पर मन्ने ना बेरा था तुम छाती पर सांप बनकर लोचोगे अड़े। कोनी लोचदे बेटी, कोनी लोचदे, माफ कर दे। काम कर ले। करूँ। काम कर ले। बोल बाली, और तोड़ी भेज दिए पाछे। ठीक सै। करड़ी ढाल समझ दिया इसने। ठीक सै बेटी। कोई ना, हाथां में कीड़े ना पड़ रे। ला खोले खोले हाथ भाई रोई। देख के दिन देखना पड़ रहा है। बुड्ढे, देखियो निशान रह रहा। ले बेटी। ले बेटी, मैं न्यू कहूँ कि मैं ढंग सर का काम कर लिया करो, एक काम में भी पूरे ना पाड़दे, एक काम में भी। एक जोटा गया, अड़े लाग रहा, आगे साण ही ना। ए बेटी, करण तो लाग रहा, साफ कर लेगा बेटी, कर लेगा, कर ले थोड़ा थोड़ा। के कर लेगा? कोई सा काम में पूरे ना पाड़ती तू, जी तो ऐसा करे ही मोगरे लेके ना दोनों बीर बरता का ऐसे पाड़ूं, पर मेरी पार ना बसांदी मड़ी। काढ़ ले इसमें बुआ। बेटी, कर लेंगे, जोर तै ना बोलो बेटी। कर के लेगा? बाहर ने सुनेगा ना, तेरी बेइज्जती। मार पोछा। कर लेगा तू? क्या कर लेगा तू? मंजू, के करण लाग रही है तू? के करण लाग रही? सही करण लाग रही हूँ। कै दिन हो लिए ना ठाली ना पड़्या ने, कै दिन ती खाणा होगा? तो फिर कै दिन हो लिए तो यो भी करेगी के तू? कोई नहीं। मेरे बाप पे पोछा मरवाओगी के मंजू? सही करण लाग रही हूँ मैं, तेरा बाप इसे कर्म का है। ए लाडो, के बात होगी? काम करे तो आदमी मरे थोड़ी है। तेरा भाई की कोई गलती ना थी, इनके चलत्तर देखिए ना, लोग लुगाइयां के। हाय बेबे, उस टाइम तो तू बड़ी कहण लाग रही थी, फिर तेरा बाबू मेरा बाबू, तेरी माँ मेरी माँ। आज के होया है दो दिन में? उस टाइम कहूँ थी ना मैं, उस टाइम खातर ये मेहमान थे, इब मेहमान ना रह रहे ये, इब तो ये हमारे जमाई बनन हो रहे हैं। काम कर ले। ना बेटी। मंजू, के बोलण लाग रही तू? शर्म कर ले थोड़ी। यो सेम कोई तेरी गेल करदा, तेरे माँ बाप गेल करदा, फिर के करदी तू? मेरे गेल करदा ने वो भी देखी जांदी, अर मैं इसे काम ना करूँ, को मेरे गेल ही काम करे। और इनका गेला बुरा किसने करया है? तेरे भाई ने करया है, उसकी छाती में टक्कर मार, इतना दम है तो। आड़े फैपड़े बढ़ाण लाग रही, चलाण लाग रही बेमतलब में जबान है। मेरा ऊपर पार बसा सब क्या है की। ए, बेटी ना बोले तू, हम कर लेंगे। ओहो, आई बेटी वाली, काख में दे ले अपनी बेटी ने। छोड़ दे। थोड़ा थोड़ा आगे ये लगाओ है। ना बेटी, कर लूंगा मैं। छोड़ दे माँ, कोई जरूरत कोनी। ये है, काम करना पड़ेगा अड़े। अड़े रहोगे तो मेरे माँ बापू पे काम करवाओगे के थम ही? अड़े रहोगे तो काम करना पड़ेगा। ठाली का खाण कितना है, 10-10 हजार की दवाई खवा दी इस ताई। फिर वो तो मंजू इनकी मजबूरी थी। क्या की मजबूरी थी? क्या मजबूरी थी इसी? के इनका नाम जायदाद कोन्या, धरती कोन्या, अपना हक भी ले सके थे ये। बेटी, तुम दोनों बाहण गोला मत मारी बस, हम कर लेंगे लाडो काम, काम तू क्यों जोड़ां लाग रहा? तेरी कोई गलती कोनी। जोड़ां आखे तो कोनी हाथ थे। बेटी का उस दिन का पड़्या टुकड़ा खाण लाग रहे हो, गलती क्या था कोन्या इसकी? मंजू, इसे बोल ना बोले। बेटी के घरां है ना, इज्जतदार माणस पाणी तक ना पीवे। और ये तो गप्पा गप, कदे हलवा बना दे, कदे खिचड़ी बना दे, कदे दलिया बना दे, इस खातर न्यारे न्यारे पकवान भावे इनने दोनुआं ने। ए लाडो, म्हारे कर्म फूट गए थे बेटी, जित थारा आणा पड़ गया। मेरा आगे मत रो है, काम कर क्या ना बात है बेटी, कर्म तो कर लेंगे काम। के बोलण लाग रहे हो, थम ही तो सोच लो थोड़ी। के सोच लूं, इतनी दया हो ना, गेले तो इन्ने ले जा, तू भी चली जा। नहीं ते करे ना, इन्ने चल दिया अड़े ते। कर। कितने को चल। बैग पैक कर दे। बोल ना। बेटी। बोल ना। हाँ, चल लगा दे, मैंने को लेकर। बापू। कोई ना बेटी। रुक जा मौसा, बहुत हो लिए तेरे अत्याचार। हैं? के जरूरत थी यो करण की? जरूरत कोन भाई, सोच समझ ले, तू बड्डा हो रहा है, गांव राम ताने मारण लाग रहा है, कितने दिन हो गए इनने बैठा ने। अच्छा, इब तू सिखाओगा के मन्ने के करना, के नहीं? बेटा। हैं? फिर चले जाएंगे ये, इब सारी उम्र बेटी का थोड़ी ना बैठे रहेंगे। तेरा थाप मारूंगा, चुपचाप लिकड़ी रह। ना, ना बेटा, म्हारी वजह तै थम घर में रोला मत ना। हाँ, मेरा तो आग लुआ रखी सारी। चले जावांगे। अमित, तू तो छोटा है, तेरे ते तो किमे कह कोन सकूं, पर इसकी तो मैं खाल भी उतार सकूं हूं। ना भाई, तम भाई भाई ना लड़ो आपस में। ना बाबू, कितने दिन जाना थमने? मैं भी न्यू सोच रहा हूँ, एक हफ्ते दिन का हो के रहा है, बेचारे उदास के उदास पड़े हैं। हाँ, फिर चले जाओगे, अड़े तो कौन को है इन रुकण की। चल। चल जाओगे ये तो, मन्ने बता, जब तेरे भाई, तेरी भाभी, तेरे माँ बाप के गेल गलत कर देंगे, तो फिर उनने के राह घाट है? क्यों करेंगे मेरे माँ बाप गेल कर्म गलत? इसे कर्म ना कर रखे मेरे माँ बाप ने। मंजू, तो किसी गेल भी हो सके। ना, उरे रहना थमने, कित्ते कोन जाना। ना बेटा, हम थारे बीच में दरार नहीं बनना चाहते। किम्मे दरार कोन पड़े। अर मंजू, या थारी बहुत बड्डी गलती है। अमित, गलती नै गलती मान ले ना, वो इंसान होगा, ठीक सै? अर जेठ जी, जब मेरे माँ बाप जांगे तो मैं भी चली जाऊंगी, कित रहूंगी अकेले? ना बेटा, कित्ते कोन जाणा। ना बेटा। मांग ले गलती। क्यां की गलती मांग ल्यूं? मन्नै के गलत करया इसा? चले जांगे अड़े तै। कोई ना, जान तै मारेगी। मैं क्यां नै मारूंगी जान तै? चले जांगे, इनका के घर कोन्या? भतेरे वृद्धाश्रम खुल रहे हैं। और देख भाई, पैर कोन पकड़े जावैं इनके, कदे न्यू सोचता हो इनका। ए बेटी, तू आपणे बसा ले लाडो, हम तो चले जावांगे। कोई ना लाडो। तेरी दुनिया पड़ी। ठीक रहिए। ना कोना बेटी, बेटी के घर ना बाप की फर्क कोना पड़ती। हाँ, फिर चले जाओ। मैं बेटी बेटी कुछ ना हो जाएगा अड़े तै। ए, बेटी तो सही रहेगी लाडो, आपणे खुश रहिए बेटी। ठीक सै, राम राम। ये प्रेम से रहिए। ठीक सै बेटी, इतने दिन का दाणा पाणी था। इब तो खुश रह जाओगे, देख ले कितने भले आदमी थे। न्यू सोचे थारा सुथरी ढाल बसदा रह जा, जिब छोड़ के गए हैं। किते ना छोड़ के जावें, फेर आ लेंगे, बेरा ना हमने डाल के का। इज्जत आले सां अगले, फेर आ लेंगे। इज्जत होती तो अपणे घर में रहवां रे, बेटी कानी आवां रे। अर घणा फालतू बकवास करण की जरूरत नहीं है मेरे तै इब। हाँ, तेरे गैल बकवास करके मन्नै धड़ी भरवाणी है। कोई मर गया के आड़ै, रोण लागी, भीतर नै हो ले। इब तो डट जा, इब तो निकाल दियोगे, इब के रह गया? इब भी पाड़ दे, पाड़।